सुरुवातीती भजन करू छु। वा, वा। फक्त ध्यान रखाडो, भजन बाई बोल मेली जाऊ। हा, हा। काई क्यू? काई? नायक छेनी, नायकण आई छे। हा। बना घडियार पाणी लाई छे की। वा, वा। नायक छेनी। हा। नायकण आई छे। आई छे। पछ अब ऊ रेणुका माता जमदग्निर कुणी वेती। वा। जमदग्निर अस्तुरी हेती कोनी? हा। पछी नायकण छे तो जमदग्नि कुण आये भ्या? वा, वा। पण बगर नायकेर बाई खरोखर छे। हा। कि कबीर कहो एक है पणिहारी अनेक। हा। वो वरी इतिहास बोल दिनी। वा, वा। पण म कछु। काई? कबीर कहो एक है पणिहारी अनेक। हा। बिना बर्तन का पानी भरे पानी एक। एक काय। वा। जी मंगाळो छ। हा। बगर नायकणेर, हा। वो लारा जाताणी, हा। मोबाईलेन देखच, ये मोबाईल महाराज छ मन मालम। वा, वा, वा। वो भजन बोलस तर म कधी भेटतो? हा। पण वो ओवडी जावच, मोबाईल, हा। देखान आवच, मोबाईल महाराज छ। वा, वा। वन पणिहारी छेनी जेन पदमणी नार कछ। हा। एक ईंटे पर 52 कुवो न कुवो, वा, कुवो पणिहार। वा, वा। बना गेलार पाणी भर कुणसी चतरस नार। हा। ये हा नी। पल्लू माई पाणी लाती ती साडी माई। वा, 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 वा। रेणुका। हा। अन वो ऋषीर लटा देखताणी वोर मनेर माई काईतरी आगो तो पाणी कोनी आयो। हा। जना मुंडी काटेन लगाय। हा। जना केतो बा तू मन मुंडी काटेन लगा दिनो। लगायो तो। पण मारी याडीर मुंडी भी तोन जोडणू पडी, वरदान मांगो तो। हा। अन वोरज मुंडी वोन जोडी दी। वा, वा। करताणी काई? काळीची का गोरी कुकर का, माई पेर मेली साडी उपरेती पोलका। बाई काळीची का गोरी कुकर का, माई पेर मेली साडी। हो। 10। हा। मालकेर एकच वीर छ। वा, वा। जेर नाम छ प्रचेता नामेर छोरी, देवी भागवत पुराणेर वात छ। छ, वा, वा। देवी, हा। भागवत पुराणेर वात छ, छोरी नाम छ प्रचेता। हा। बाई प्रश्न कतरा नाकी। हा। नंबर टेकर सो गई, एक प्रश्न कोनी केला की बाई ई नाक मेली छ करन। वा, वा, वा। कोनी काई? बाई काळीची का गोरी कुकर का। हा, हा। आओ। हा, हा। म नानकेस नानकेस पॉइंट देरो छु बाई, एक कोनी केरी छे। हा। म काई केतो? काई? गौरा संगे नाथ नाचे। हा। राधा संग में कान्हा। वा, वा। म तन पूछू भोळी बाई, राम नाचो तो कना? हा, हा। की काई? कोनी केला। मारो प्रश्न मज देरी जी गोजा। हा। अन 16 जातेर की। हा। 16 जातेर कोनी की, वो बेटक बाई 16र की ती। हा। पाच तत्वेरो, तीन गुणेरो, सप्त धातुरो, एक आत्मा। वा, वा, वा। ई 16रो। हा। ई 16र वेतो। हा, हा। जात छेनी 16। काई छ? जात छेनी 16, जात 12 छ। वा, वा। अब वोर मनेती काई धकारी वर कोनी। हा। काळीची का गोरी कुकर का, माई पेर मेली। हा, हा, हा। ये जोरदार घाघरो नकलेदार। अन काई केव बाई तारो सणगार। अन देखताणी डोकरा पडगल का। ए काळीची का गोरी कुकर। आओ। हा, हा। बाई केलागी। काई? ये धरतीर सुट्टी कत विय। हा। भाटान भेजो कत विय। वा, वा। बाई केलागी। हा। अन धरतीन सुटी केवा वारोळी। अन बताए वाळे के गेवन बाळी। अन आज बोलो डोकरा पडगल। ए काळीची का गोरी। आओ। आणि, आणि। काजळेसी काळो कुण? हा। काजळेसी काळो कुण? वा, वा। ई मनक्यार मन छ कच। हा। पाणीसी पतळो। हा। ई मनक्यारो मन। हा। धरती पर सारीती मोटो बोजा पाप। वा, वा। धरती पर सारीती मोटो बोजा, हा, पाप छ। वा, वा। कोनी काई? हा नी। पण देखो। काई? धरतीन केरे छ। काई? तू दिनी वेद भर, म दिनो बाद भर, करताणी चालो व्यवहार। बाई दिनी वेद भर, म दिनो बाद भर, करताणी चालो। हा, हा, हा। ए, ए, ए। तू दिनी बाद। ए बाई तार वेद भर वेतो काई? अन बाद भर तोन म दिनो काई? हा, हा, हा। तू दिनी वेद भर, म दिनो बाद। ए तारो न मारो पहिलो व्यवहार। अन करताणी वेरो जग पसार। हा, हा, हा। तू दिनी वेद भर, म। ओ, ये सविताबाई र न मार पहिलेसी चल्यारो। वा, वा, वा। पहिलेती व्यवहार चल्यारो। हा। वो मन वेद भर दिनी, म बाद भर दिनो। बाद भर दिनो। करताणी व्यवहार चालू। चालरो छ। पण देखो। काई? बाई केलागी वात खरोखर छ। काई? भाटान भेजो पूछी। हा। अब भाटा तो भेजो छेनी। हा, पण ई कमल छ। हा। वो तो छेनी। हा। पण जना नामदेव भोजन खरायन गे। वा, वा, वा। जना वोन घाम फुटी ती। हा। भाटान। वो तो जागो तो ओर भेजो। वा, वा। धरतीर सुट्टी। हा। येन बंबई केच वेरोळी। वा, वा। मनेती पतळो, पाणीती पतळो ई मन छ। आणि काजळेती काळो ई कलंक छ। हा। काजळेती काळो। हा। ई कलंक छ। वा, वा। पण देखो। काई? भजन केरे छ। काई? जागा छेनी वेद को देवा भरी रे, लहर दूध पीगा। ए बाई। ओ! वा, वा, वा। जागा छेनी वोत खोद वावडी ए। ए लवारा दूध पीगी गावडी। एक रातेन तीन वेळा जलम जन्नार। ओर कसो विया भरा तारा। मार बाई लगा ओर जोडी ए। हा, हा, हा। आओ। आई, आई, आई। नंबर टेकर, नंबर लखन रकाड। लकरो, लकरो। एक रातेन तीन वेळा जलम जन्नार। ओर कसो विया भरा तारा। मार बाई लगा ओर जोडी ए। जागा छेनी ओर खोदो। ओ, जत जागा छेनी। हा। वत वावडी खोद सविताबाई, सावित्रीबाई। हा। अन लवारार दूध गावडी। गावडीन परा। वा, वा। एक रातेन तीन वेळा जलम छनार। हा। एकच रातेन तीन वेळा जलम छ। जलम छ। एक रातेन तीन वेळा जलम छनार। हा। ओर कसो विये भरतार। भरतार, वा, वा। मार बाई लगा ओर जोडी ए। हा। आठ याडी रो एकलो छोरा। बाई छोरा वो छोरा ना चुरा। हा। हा, हा, हा। ओ, आठ याडीर एकलो छोरा। वा, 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 वा। रणेर माई वेतो रणसुरा। हा नी, हा नी। कोनी काई? हा। बाई के दिया। हा। सात सती, हा, एक धरमणी। वा, वा। जेर सेवालाल महाराज। हा। सेवालाल महाराज छेनी। काई छ? आठच याडीर एकलो छोरा छ। हा। नी तो बात कसी छ? काई बाई? बाई कुवार छ, छोरा येन चार छ, धणी जलमेती ब्राह्मण भिया। ओ! हा। ई बाई कुवार छ। हा, धणी ओर चार छ। छोरा वन चार छ। जलमेती पति फरार छ। जलमेती पति फरार छ। अन पदम बाईर कुळा राठोडा। अन हरी भजनेर लागी आडा। अन एक विजय तार छे। अन छोरी कुवार छे, छोरा वन। ओ! हा। कुणसी छोरी वेती? वा, वा। चार छोरा वेवना। हा। अन ओर पति जलमेती फरार वे मेलो। जना बाई केरी ती 10 धणी कत। अन सारीच केर गरज आज के बनात रा भला। बरोबर छ महाराज। हा, बरोबर छ। 52 गडेती 12 घोडा उतरे हेच वो बी। हा। अन छोरी कुवार छे, छोरा वर चार छे। हा, हा, हा। ए, करम भगता कुळा राठोडा। हमारी भजनेर लागी आवाडा। वेर मोठे विचार छे। हा, हा। ओ, 52 घोडा, 52 गडेती 12 घोडा उतरे। वा, वा। चार पाणी पीदे, हा। चार तरसे रेगे, हा। चार सुके चलेगे। वा, वा। अन बाई तो चार बजे भूके चलेगे करन केरी 16 बतारी ती। जेन कचा। काई? 12 मिनारे तीन, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा। हा। जे पावसाळाचं बारीसेर 4 मिना, हा, वो पाणी पीदे। वा, वा। जे हिवाळा छ, हा, जे थंडेरे 4 मिना, हा, जे उन्हाळा छ, जे ठाले चलेगे। चलेगे, वा, वा। ये 12 घोडा छ। हा। छोरी कुवार छे, ए ताराचंद प्रभु कुळा राठोडा। अन लिया तांडेना छोडा। बडो समजदार छे। हा, हा, हा। ए सीताराम वेंडो डालिया बेटो। लगे, लगे, लगे। अन बाजाम मान मळो मोटो। अन छोरा हुशार छे। हा, हा, हा। ए कुण ते छोरा जाणी कुणा। अन येवा तेरी देता खुना। तारो मोटो उपकार छे। हा, हा। पछ चार छोरा कुणसे? वा, वा। मोर पति कुण? हा। अन बिया छोरी वेती कुण? छोरी कुणसी वेती। वा, वा, वा। वर चार छोरा कुणसे वेते। हा। वर मालक कुणी वेतो। कुणसं? कोनी काई? हा नी। कोनी काई? काई? अन बाप बेटारी एक जाणार। वा भाई रे। अन कूकर व्यो संसार। ये मोठो विचार छे। हा, छोरी कुवार छे। ओ, बाप बेटारी एकच नार छे। वा, वा। कोनी काई? हा। पण असो कसो वडूर संसार छे। हा नी। येर मोठो विचार छे। वा, वा। छोरा वन चार छे, धणी जलमेती फरार फरार छे। करतानी? काई? धन्य मानू रे, धन्य मानू रे मारे भाईना, बलताणी लाय भाईना। धन्य मानू दसरा भाईना, बलताणी लाय भाईना, बलताणी लाय भाईना। हो, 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 हो। ये तांडेर माई सावित्रीबाई ना आयवाळी रेवा। अन अतरा लोक न जमेवाळे रेवा। पण दसऱ्या बाई अन दिसालेरी वटाय हुड हुडी। अन बाई लायरी वो ना गोडी, बाई न लायरी वो ना गोडी, बाई न लायरी वो ना गोडी। सगा सेना आये पमाणा। बाई लाये बाई। हो, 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 हो। दिसालेर केव महाराज, पिसा कतराई जाद रे, पण आपण ये तांडेर माई एकदा सावित्रीबाईन लाणूच छे। हा। कहा? हा। सावित्रीबाई एक मोठो कविकार छे। हा। आणि किंग छ कच बाप, किंगेर तो मन मोठो विचार पडतो, बंजारा किंग छ कच। हा। आता तमेन सारीन मालम छे। काई? किंग म्हणजे राजा वच। हा। किंग म्हणजे? राजा। राजा वच। वा, वा। पण अभी किंग छ बा, तो भजन राजा कुकर काई किए जाय। वा, वा। बणी नी? लढाईया बणी। हा। वेर जीतेवाळी बणी। वा, वा। पण वो दर्जा राणीर लीधी। हा। लढी हमार झांसी की राणी। हाव नी। अतरा तो लढरीच कोनी चाहिए। कोनी। पण वो काई केलागी? काई? झांसी की राणी। वा, वा। राजा बणी काई? कोनी। अन मग किंग छू कच। वा, वा। अन पछ बाई केर नी ते केर बात आवच। काई? पण तू किंग छी। किंग आहे। पछ तार राणी कत छ? वा, वा। वो राणी घर छ काई? हा। कोनी काई? हा नी, हा। पछ बाई किंग छ तो पछ राणी घर छ काई? वा, वा। बाईरो दर्जा बाईनच मळी छे। हा। तू क्वीन छी, क्वीन म्हणजे राणी छ, म इंग्लिश बोलतो कोनी, मन आय भी पडे नी। हा। लोक लगेच पकड मन। काई? महाराज, ओजी दी प्रश्न छ। तीन बापेरी बेटी दिस अस, धणी कर्मेली दस, उभी जी एक। वर नंतर 10 धणीरो एक बेटा। गोडेर हेट 16 वेज कीच बाई। बोल। 16 वेज। गोडेर हेट? 16 वेज। 16 वेज? वेज। गोडेर हेट। अरे एम 16 वेज कच छ? 16 छेनी, एम 33 कोट वेज छ, पण गोडेर हेट बतारी छ। तू हेतोच बतायस ना तो बाई बता दिए नी। ठीक छ, ठीक छ, ठीक छ। मन मालम छ 33 कोट वेज छ, गोडेर हेट 16 वेज छेनी। अन आबू बाबू पहिलोच प्रश्न कीच, खरोखर जर पुराणे सहित बता दिए, आपण वन मानिया। कोनी काई? जय सेवालाल। ये अभिमानेर बात छेनी। जय सेवालाल।